भैया एक लोकगीत आप लोगन के बीच में फैशन के भेजत है आज के जमाने के ऊपर, जरूर आप सबके पसंद आए। कहना बा कैसे, लोकगीत के अंदर भाव बा, कैसे कहना बा। हमारी रंग रूट घरवाली, हमारी रंग रूट घरवाली, हमें समझैनी पोर चरखी दे हजारन गाली, हमारी रंग रूट घरवाली, हमारी किसनवा सीधा सादा रहल, मेहरुआ थोड़ा रंगरूट रहल। तो कहना बा, खटिया पर पड़ जाए कबहू जब खटनी पड़े किसानी में, तबीयत रोज खराब रहेला इनकर चढ़ल जवानी में, इनकर चढ़ल जवानी में हो, इनकर चढ़ल जवानी में, इनकर चढ़ल जवानी में हो, इनकर चढ़ल जवानी में। कहर कहर के बोले मोर कमरिया फाटल जाली, हमारी रंग रूट घरवाली, हमारी रंग रूट बरस करे जौनपुर। और का करें भैया, घूघट खोल खड़ी होला धई के हाथ कमरिया पे, पीसाले सिंगार करलिन बैठल दूच दुअरिया पे, पीसाले सिंगार करलिन बैठल बीच दुअरिया पे। का करें भैया, घूघट खोल खड़ी होला धई के हाथ कमरिया पे, पीसाले सिंगार करलिन बैठल बीच दुअरिया पे। घूमई रोज बाजार दिन टिकुली काजर ओठलाली, हमारी रंग रूट घरवाली, हमारी रंग भैया। हम देहाती रहिल हरदम कुर्ता पैजामा में, हमें कहीं भिख मंगा बन जाए यही साल के ड्रामा में, गोरिया इतनी जीव चटाकी बात, 3 बरस बीतल अब वही सोनरा के पैसा बाकी बा। गेहूं धान बेच के बिस्किट नमकीन मंगावली, और का करें भैया, पेड़ा बर्फी रसगुल्ला कई हमें हुकुम सुनावली, आखिरी लाइन में कहना भैया, का कहना बा, हम देहाती रहिल हरदम कुर्ता पैजामा में, हमें कहीं भिख मंगा बन जाए यही साल के ड्रामा में।
कवि मंगल जेडी बहादुर अशोक पप्पू बजावे ताली हमारी रंग रूट घरवा